जय जोहार, राम राम संगवारी हो। देख सकत हो कि मैं सो के उठ गे हवं। मैं कुछ कनी उठे के मन नइ करत संगवारी हो। आँखी ल अब्बड़ उघारे के कोशिश करत हों, फेर आँखी घलो नइ उघरत संगवारी हो। लेकिन रोशनी इतना ज्यादा हो चुके हे कि मोला उठेच ला पड़ही संगवारी हो। बहुत ज्यादा लेट हो चुके हे। चलो हंसते हुए उठथन संगवारी हो, दिन के सही शुरुआत करथन। अउ मोर लइका ला देख सकत हो, ए डहान सुते हे संगवारी हो। वो अलग-अलग डायरेक्शन में सोए रथे। अब ए डहान संगवारी हो, हमर घर के मोटर चलत हवय। आप मन ला याद होही कि पहिले हमर घर में टंकी नइ लगे रिहिसे, काबर कि ये क्वार्टर हे संगवारी हो। तो अभी-अभी हमन टंकी लगवा हन एमे, अउ मैं ह बालकनी साफ करत हों संगवारी हो। अच्छा से बालकनी साफ करना बहुत जरूरी हे संगवारी हो, काबर कि आप मन जानत हो कि मोर छोटे से लइका हे, अउ वो ह कहीं भी खेलथे संगवारी हो। अउ इतना कन कपड़ा हे जेला मोला आज कांचना हे संगवारी हो। अउ निरमा पानी ला आज मैं ह डालत रहेंव संगवारी हो, मतलब निरमा ल पानी में घोलत रहेंव, ततनी समय मोर आँख में निरमा पानी छटक गे संगवारी हो। एकदम ज्यादा ही वाला जलत संगवारी हो। आँख ह बहुत बहुत देर तक से जलतेच रहिस संगवारी हो। बहुत बार धोए हंव तभोच ले ठीक नइ लगिस, काबर कि निरमा बहुत सारा सर्फ एक्सेल के निरमा हरे संगवारी हो। का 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 नइ डले रहय, हमला तो कुछ पता भी नइ हे। अउ आँख के लिए बिल्कुल भी सही नइ होही। तो फिर बहुत ज्यादा जलिस हे, लेकिन अब मैं कपड़ा ल धोत हों संगवारी हो, काबर कि कुछ ना कुछ तो होतेच रथे काम के बीच में, लेकिन काम ल त नइ रोके जा सके संगवारी हो, तेकर वजह से मैं जल्दी से काम वाम करत हों। अउ आज मोर के बहुत सारा काम रहिस संगवारी हो, मैं सुबह थोड़ा जल्दी उठे हों, तो मैं सोचत हों कि सब काम ल कर लेत हों मैं हा। अउ सब झन के उठे से पहिली मैं खाना वाना भी बना लूँ, अइसे करके सोचत हों मैं हा। अउ सब कपड़ा ल देख सकत हो संगवारी हो, मोर पति के कपड़ा हरे संगवारी हो, जेन मैं पटक पटक के कांचत हों। अब आप मन जानतेच हो कि मैं काबर अतेक पटकत हों एला। अउ ये देखो संगवारी हो, मोर आँखी के हालत ला ललिया गे हे मोर आँखी हा। अब ए डहान मैं कपड़ा ल सब्बो सुखोए बर लान डरे हों संगवारी हो, सब्बो कपड़ा मन ला सुखोवत हवं। अब आप मन देख सकत हो संगवारी हो कि मैं हा अतेक अकन कपड़ा कांचे हवं, जेकर कोई हद नइ हे। अउ रोजेच के कांचे लगथे संगवारी हो, रोज के पहिनथन त रोज के कपड़ा त निकलनाच हे। अउ ये देखो दू झन घोड़ा मन कइसे घोड़ा बेच के सोहे तेला, अब एमन अभी नइ उठने वाला हे। एकर से पहिली मैं लगा लेथों पोछा पानी, सब चीज कर लेथों संगवारी हो। घर के झाड़ू वाड़ू लगा डरे हों मैं, आप मन जानतेच हो मैं कितना घस घस के पोछा लगाथों। ए डहान देखो मैं आज बैगन के सब्जी बनाने वाली हों संगवारी हो, भुंजिया बनाहूँ। अउ देख सकत हो संगवारी हो कि ये डहान चावल ला चढ़ा डरे हवं, अब एती दाल ला चढ़ा डरे हों संगवारी हो। अब एती मैं ह बैगन के सब्जी बनात हों, भुंजिया बनात हों संगवारी हो बैगन के मैं ह। अउ बहुत दिन हो गे रिहिसे हमन व्हाइट वाला बैगन के भुंजिया नइ खाए रहे हवन, जो बहुत अच्छा लगथे। आपो मन रांध के देखू, बहुत अच्छा लगथे। अब मैं डहान नहा खोर डरे हों संगवारी हो। अउ ये मैं सूर्यनारायण में जल चढ़ावत हवं। अउ जल चढ़ाए के बाद संगवारी हो, अब मैं शिव जी में भी जल चढ़ाहूँ जल्दी से, काबर कि बहुत ज्यादा लेट हो जाथे संगवारी हो। चिरई मन बर मैं दाना ला हवं, पानी पहिली भर के रख डरे हवं संगवारी हो। पूजा पाठ करत हवं बढ़िया अच्छा संगवारी हो, मन लगा के। अउ भगवान जाने संगवारी हो, कुछ अच्छा दिन आ जाए कि सोचत हवं मैं ह। मोर घर वाला अपन मेकअप सामान ला एती खोजत संगवारी हो, मैं सब्बो सामान ला खोज खोज के पूरा पूरा खराब कर चुके हों संगवारी हो। फाइनली मोर घर वाला ल ओकर मेकअप सामान मिल गे, अउ परफ्यूम ला मार डरे हे। अब एती अपन चुंदी में लगाने वाला हे सीरम संगवारी हो। अब देखो का का लगाही ते संगवारी हो। अब खोजत पाउडर ला, शायद अब पाउडर मिल गे ओला, पाउडर लगाने वाला हे संगवारी हो। हाँ, पूरा अच्छा ठंड बंड के तैयार हो मोर घर वाला जाथे संगवारी हो। पता नहीं कोन ला दिखाए बर जाथे ते। अब ये तो मोला नहीं पता हे। अब घर के हालत देखा कर ज्यादा हाय, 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 केरा पानक पतरी सरई पानक दोना, धीरे धीरे रेंग नोनी हिले कानक सोना, हिले कानक सोना गे, हिले कानक सोना। दे हाय, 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 मोहनी सूरतिया मोर देखी कानक सोना, रंगरेला बाबू काबर करे जादू टोना। अउ ये करे जादू। संगवारी हो कि मोर नानचन लइका मस्त वीडियो बना संगवारी हो। देखो आप मन ह। हेलो दोस्तों, मेरा नाम है लिप्टा और मैंने अपने बच्चों को सुला दिया है और मैं करने वाली हूँ, खाना बना रही हूँ। त अगर आप मन ला वीडियो अच्छा लगिस होही त प्लीज लाइक करहू, बहुत सारा मया दुलार दहू। जय जोहार, जय छत्तीसगढ़।